भारी बोला महाराज। वा, वा, वा। एक और साउंड कर दे। थोडा साउंड मेल दे बा, माई नानकी ढाळ छे। हाते माई मेलन हात। मोसकर नाकिये मन। काई छोरी वासु रे रोज छोरी। मर जाणू कधी जाण, कसे वनवास करू। काई करेन माता छलालेन हिंडरे छो। हा, आधा आधा समराले। मर जाणू कधी जाण। छाती काटली दे। ए? केर कालाम? छोरीर कालाम। बाईर कालाम। हातेन चिरली दे। चिरली दे, फाशी खान मरगे। केर कालाम? छोरीर कालाम। हा, बोल भैया, तू बोल। कोण छ को रे? लकडीले नावाचं काय करतो? लारेती बांधती रे बापू। अभाल केर तो नी मानतो, लकडी लेन मारच करेन के। रागा पकड। नेरा। मळ चागो, मळ। न्यारी। हा। आणि नर। नर। जमणो हात कतो? हा, नर। डाव हात कतो? न्यारी। नर बाटी खातो। हा। नर बाटी खातो। हा। जमणे हातेती। हा। जना डाव हात उपरेती पाणी दिनो। हा, न्यारी पाणी घाली। न्यारी पाणी घाली। हा। ना नर को, शाबाश। मज मोटो छु। उच्चावर हात धरो। मज मोटो छु। कुण को? ई जमणो हात को। जमणो हात को। डाव हात क्यो। हा। ठीक छ। हा। सांजेर वेळा बाटी खारो छी। मग पाणी घाली छी। अन मुछे पर हात फेररो छी। हा। परबाती 5 वाजे। हा। डगरगो झाडे बेसे। हा। साफसूफ कुण किदो? हा। डाव हात। डाव हात। झाडे बेसेर जगा। हा। पछ पाणी कुण घालो? हा, जमणो हात। कुण मोठा वेगो यामा? हा। नी रे। हा। मन तो नर न्यारी भजन आयेनी। हा। मान तो भजन बोलो। हा। म कतो आपणे समाजेर माई एवढीर गोरमाटी धैर हांडी फोडे छ अन भगवान निवासेरो मंदिर बांध मेले छ, तो ये कुणसे डोकरार आधारे पर बांध मेलो छ, कजोड खोज काढ मेलो। हा, पहिला डोकरा बांधे आळो। आपण गोरमाटी राजस्थानेम कोनी वेते, आजेक पाकिस्तानेम कोनी वेते, असे मार मुंडाक चालेनी। हेलो। हा। अगर चाहे तो मर्देती कर लेणो, मर्देती दीदी वात। अगर आडो तेडो चाले कतो छातीर माई पडियेला, छातीर माई पडिये। के दिने? हा। नर न्यारी भी भजन। महाराज, कॉमेडी भी भजन। सेच चावच। कोनी का? हा। एक दाड माटी मारो। ए! एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। ए, एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। ए, एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। ए, एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। ए! एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। ए, एक दाड माटी मारो गलियान गो बाई, गलियान गो। ई माटी हुसरे भेसिया रे, ई माटी। काई छ रे? हा, छोरी तर कायची, तू ना बघा रे। हा, छोरी पण फूल बघावस। छोरा काळो छ कृष्णा। काळो बरोबर। बराबर छ। छोरी छ। हा। मारो ऊपर फूल बगारे छ। हा। सही बात छ। हा। ड्रायव्हर कचगोण माटी। हा, ड्रायव्हर। ड्रायव्हर कचगोण? माटी। कंडक्टर कचगोण? बाई। जते ताणी कंडक्टर सीटी बजायेनी, जते ताणी बस थांबेनी। ड्रायव्हर गाडी चालच काय? चाले, मार हातेमच गाडी। नी रे। हा। एक दाड बाई की। हा, इले। काई करे या? मानतू। ए मानतिया। ओ। तारो सत्यानाश वेजा काळे भूस मुंडेरा। ओ, भूस। हा, म कोनी केरो रे। बाई केरी, बाई। बाई केरीच माटी। ई गहनी देना काई वेगो। कन्ना देका जना उठ परबाती। होटलेम जान बेटरेची। ये तांडेर नसाब आवच काई, वो तांडेर नसाब आवच काई। वदार चा पिलेची, ठाली वाते करतो बेटरेची। तारो सत्यानाश वेजा। काई वेगोय? हा। पाणी पडगो, वरसाळेरो दाडो आवगो, खेतारी पेरणी पेरेर छ। अन दाडी असोस तांडो तांडो हिंडरो छी, खेतारी खुटी तुरी एवढी वडी छ। गळ्या तो गळ्या कना मारे छी। हाव, हाव, बोला गो। बराबर। अब बाई मनक्यानी तो सांज माटी घाले। घाले नी मारच। माटी उठो। उठो। गळियान गो। हा। पण विचार कीधो गळिया मारतो मारतो। हा। आज काईतरी तोंड काढणो न बाई मारणो। मार, लढाई काढणो। अब बाई बाटी लेन, हा। दाळ बाटी मस्ते बणा लेन, फळी विचार खोडी वाटले, ताणीन पेडो पाडलेन, सन, सन, सन चली जा। चली जा, हा, बाटी दे। मेल दिनी, उतार दिनी, झाडे बाटी। हा। अरे पतिराज। हा। सांभळ रे बादशाह। हा। अजी घणे छ। म केवढी फरक जेवढी फेर जाऊं छु। हा। चाव जसो ते जाऊं छु, कोनी कतो जैसी की वैसी। हा। ए? सांभळ हो। हा। बाई ले जान बाटी मेल दिनी। हा। बाटी खा के निके। हा। ई काढो, काढो, बार कोनी ती मार दिनी। हा। बाई ठसक, ठसक रोए ना। याडी ए। का मारो तो कन पूछे। काय? ए, गळिया मारे वाळेन बाटी 11 माई चाव। हा। अन 11:30 वाजगे छ। हा। 11 वारी वेगे छ। हा। अन तू अब बाटी लाई छी। हा। बाई, छछा आपलो ढंगोळे कराई। कपडा पेराई। कपडा पेराई। टिफिन बांधी। सालीन मेली। सालीन मेली। दाळ रांधी। हा। बाटी कीधी। चावळ। चुलो कीधी। मार लार 16 काम छ। तोन काई उठो छोटो, काळे मुंडेरो। येर गळिया मारे पेटेम छे। हा। ए, तार 16 काम कलागो, म 3 मिनिटेम करू छु कलागो। ई काळ्या को। मार नी गळिया मार दाव काई तोन कलागो। हा। बाई की सवारे ती गळिया म मार लू छु, मार नी ती बाटी कर लागला। साके की बाई काई? निकळी बाई। हा। मानतिया। आओ। जारी छु। हा, जल्दी। 10 वाजता बाटी लाया तो पचगो। तार चेंडा उतारून मारू छु। अरे यार, भेसीर पडगा। हई केते कमत। हा। ए, जो कलागो लार लार बाटी लेन आयो। अबे लाग। बाई चलेगी। हा। गळिया मारे ना। हा। आणि ई माटी। हा। एकडी हिटरेम पाणी घालो। एकडी। एकडी चावळेर भगोला चढा नाको। एकडी। एकडी दाळेर भगोला चढा नाको। एकडी। हाय हाय ती हंगोळी कीदो। हा। एवढी चावळ उपण गो। हा, वो तो वे चावळ। चावळ तो उपण गो रे, कन्ना वसाव। हा। पाणी रेडो कन्ना रेडो, लुंगी विटली तो चेटी पेरेर भूल। भगवान, काळ्या। गडबड रचू बाई रो हई। बाहेर काम ना, यार काम ना। अब चेटी पेरेर भूल गो। हा। चावळ वसा लीदो। हा। टेम दिटो। अरे, 11:30 वाजगे छ रे, चार मारू कीच बार बोले ती, कालेरो बदला फेड नाकच काय। हाय, हाय ती। हा। चावळेर भगोला हेट, हा। दाळेर भगोला ऊपर, पाळले ताणे निकळो। निकळो। तातो, तातो भगोला बळे लगो। अब कपडा कुणसी छे? काढो, काढो, लुंगीन खसोड। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम। लोक केरे, येन वेगोच काई रे? ए काळ्या, काळ्या। हेट काई छ? ए काळ्या। तम काई केरे छो कलागो? अतार हेट काई छ? हेट चावळेर भगोला छ कलागो, अन ऊपर दाळ छ कलागो। अन नारियाड़ो काळ्या हेट देख। भेटेर येन मालम छे। येन काई वेरो जन मालम छे। बीजापुर जिल्लाम दरबार खुल्ला। असो चलो जारो, असो चलो जारो। हा। तांडेर मोठ मोठ लोक। हा, साहेब। अरे मानत्यान बेट बेटा छे। हा। जेर वासु देवेन धोक मेलो सौदती येला मान। हा। जना दोई भगोना माई नवद्या करलेन जारो भुंगळो आयो को लागो देवी। धोक मेलो जा, जा। बाई वाट देखरी। हा। काळे बुरमुंडेरो गदर कसा पेन पेसको कोई या। सत्यानाशे जा, टेम तो जा रे। पण कालेर तो लेट करना को छ, दी मारो छ, आज तो चार मारो कोनी सोच मेली बाई। आरो। इचला। याडी मुर्गीये म। तेरा ऊपर भेट खायचे। असो काई करलेन आरो छिये तू? म पाटी नाको कोणती चावळन दाळ ती करलाय चुकला हो। याडी, याडी मुर्गीये। अतारो हेट दिटो छी काई, हेट काई छ? हेट चावळेर भगोला छन ऊपर दाळे ती छकला को। या भगवान। आ तू आयो कतेन, काई तांडेर भारेन आयो, काई अति विचार आयो, लोक कोई दिटे कोनी काई येतो। सारी तांडो देख रे देखला। बालाजी तुझी कने ना। जेरो छे ना सो बाजारा गाओ माताजी। जेरो छे ना सो बाजारा गाओ माताजी। माटी रो काम भिया माटी ना सो बाता। ए बाई रो काम भिया बाई ना सो बाता। आका वेरो दी बाता गाओ माताजी। जेरो छे ना सो बाजारा गाओ माताजी। ज्ञानी ध्यानी बेटे साडे ना। फाईट ती फाईट चालू भजन। मत तारो घालो बराबर चालू रे धनिया। जेरो छे ना सो बाजारा गाओ। समाजेरो इतिहास बताऊं तुसेना। ईस्वी ती डेट पकडना। आज लागो छी मारे लाईने। जेरो छे ना सो बाजारे गाओ। का केरो छो? शांती ती। मानते से ती म कोनी लड़रो। ज्ञाने ती ज्ञान लड़ेवाळो छूं। येनच कछ मुकाबला। हा। मुकाबला भजन कळेवाळेन छ। जनजोरान काई मालम छ भजन। बंजारा समाजेर तोन एकच पॉइंट केचो मा। कृष्णे ती शांत र। कृष्णे ती गोरमाटी पेदा वेच कन लखमेले, शंकर लमाणी लखमेले। तम दोई वाते किदे। गोरमाटी कना वेच कना द्वापार युगेम। जना लार त्रेता युग, सत्य युग, ऐसे तो 18 युग छ। येर माईती वेच कन तम के। तो पहिला कतेती जड छ। अरे काढतानी इतिहास बताता तुसेना। ओरनार भजन मा आऊ बार कना। मत काढतारो हास काढे। आओ, सिटी पडगी छे एवढी। सिटी वेगी। हमेन आपणेन कळेनी टाइम। हा, भजनेर एक सार चावछ। अब नरनारीर भजन बोले। अब महाराज नरनारी भजन बोले। हा, बोलो नी। भजन बोले तो समाजेर इतिहासेम भजन छे। इतिहासेमा भजन छ। हा। इतिहासेमा नरनारी छ। इतिहासेर माई माटी कत सरकगो छ, अन बाई कत बडगी छ, या बाई कत रेगी छ, माटी कत बडगो छ। ईज समाजेर इतिहासेम छ। जे मनक्या भजन ई तारो काई काव कच, तो समाजेन हाव करन बताणो। का केरो छु? आपण समाजेर लिपी छेनी, मुंडे आवचु, वो लखे, बके। आपण बके। पण ई कुण छ? ई छ बर्तन। बर्तन। केन मालम छ? बाई। बाई। जतरा घसच। जतरा चळका मारच। चळका मारच। आज तारन मार असो घर्षण वेता। हा। ई समाजेम चळका मारच, समाजेम चळका। अरे। म तमेन काई केरो छु? बाई चळका मार। अकलेरो लेलो फायदो है मत जायदो। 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 कावडी लायच तम दूध काढे सारू। हा, हा, हा। कावडी लायच तम दूध काढे सारू। दूधेन हलाय ओन दही करे सारू। दहीन हलाय तो जामण करे सारू। जामण हलाय तो नुणी काढे सारू। घीयेरो लेलो फायदो है मत जायदो। अकलेरो लेलो फायदो है मत जायदो। अकलेरो लेलो फायदो है मत जायदो। अकलेरो लेलो फायदो है मत जायदो। लेलो फायदो है मत जायदो। अकलेरो लेलो फायदो है मत जायदो। राजस्थान गोरमाटी छोडे तो केरे बदल छोडे? काय वात चावच। कशान छोडे? का केरो छु? वर पर मन भी ठुंगो हलातू आवा, मन भी हसाडतू आवा। पण म 400 किलोमीटर दूरेती आयो छु। कशान आयची? ए, वड उभे राव, साईड सरको। ए, वड उभे राव, युवराज। दाडो कमाई सारू कोनी। रवि, साईड सरको। कसे सारू आयो छु? दाडो कमाई सारू कोनी। काहीतरी ले जाय सारू, काहीतरी दे जाय सारू। आणि पिसा ले जाय सारू। हा, काय पण पिसा। पिसा ले जाय सारू कोनी रे। काय आणि ले जो देगा परत। का? हा। एकेन एक वात ज्ञानेती लढच। हा। मन मानतो लढले कोनी। हा, हा। मानतुरो न मारो काही जारो कोनी। हा, लढो। ई कळे वाळेन छ। हा। अब मानतो भजन कतेती काढच? छाडेवाळ तम छो। जाणेवाळ तम छो। गिरणी हम छा। हा। जेर गिरणीर आटो काई मोटो रच, वर गिरणीन ऊ आटो दे मेलो, नहीं तो वर गिरणी मार आटो मार गिरणी मत ला। हा, नहीं तो दोय भण मोटो मोटो फेर जाओ। मोटो फेरच, अन बारीको कुण फेरच? छाणेवाळ तम छो। हा, हा। बाटी करेवाळ बाई छ, वसणेवाळी बाई छ, बाटी खराब ऊंचा करेवाळ बाई छ, नरमो न व्यो आटो तो खुतियाती भरेवाळ भी बाई छ। हा, नरमो करे साहब। बोल जगदम्बे महारानी की।